तो संगवारी हो, ये प्रश्न क्रमांक 1 हरे, ठीक है। प्रश्न क्रमांक 1, निम्न संख्याओं में से कौन कौन सी परिमेय संख्या है? ठीक है, ये संख्या दे हवय। अब हमन ला बताना है कि एमा कौन कौन से परिमेय संख्या हरे अउ कौन हा नो है, ठीक है। तो संगवारी हो, यदि आप मन नहीं जाना हो कि परिमेय संख्या मन काला बोलथन, ओकर परिभाषा का होथे, तो ओकर बर वीडियो बनाए हव, वो वीडियो के लिंक ऊपर आई बॉटम में डालत हव संगवारी हो, जाके देख लूहू तो आप मन जान जाहू कि परिमेय संख्या का होथे, ठीक। तो परिमेय संख्या ला हमन हा Q से दर्शाथन, ठीक है, Q से। अंग्रेजी म ओला रेशनल नंबर बोलथन, ठीक है। तो वो का होथे, ऐसी संख्या जेन ला हमन P बटे Q, ठीक है, पूर्णांक के रूप में लिख सकत हन। मतलब ये धन भी हो सकत है, ऋण भी हो सकत है, ये धन भी हो सकत है, एक ऋण भी हो सकत है। अउ Q हा कभी भी 0 के बराबर नहीं होना चाहिए, ठीक है। तो ये हा का हो गए, परिमेय संख्या के गणितीय रूप में परिभाषा हो गए, ठीक है। अब ये जो 4 बटे 1 हवय, ठीक है, ये हा का हवय, यदि P बराबर 4 हो गए और Q बराबर 1 हो गए, ठीक है, तो लिखा गए नहीं है, हाँ, P बटे Q के रूप में, ठीक। और ये दोनों धन धन हवय, धन P और धन Q, तो ये वाला जो हवय परिमेय संख्या हरे, ठीक है। अब एमा आथन, ठीक, तो एमा यदि P बराबर ऋण 3 हो गए, है ना, और Q बराबर 7 हो गए, ठीक, तो फिर P और Q के रूप में लिखावत है, ठीक है। और P है यदि ऋण करहा तो ऋण P, और P बराबर 3 और ऋण एम लगे हवय, ठीक। तो इहू P बटे Q के रूप में लिख सकत हन, काबर P ह ऋणात्मक भी हो सकत है, तो ऋण P, और P के जगह का है, 3, ठीक। तो एला भी हमन का लिख सकत हन, परिमेय संख्या हरे, ठीक। अब आथे 27, तो 27 के हर में कुछु नहीं है, परिमेय संख्या में हर होना जरूरी है, तो कुछु नहीं है तो एमा 1 लगा दो, ठीक है। काबर, कोई भी संख्या ला 1 से भाग देबे त मान में परिवर्तन नहीं आवे, ठीक। अब P बराबर का हवय, 27 हवय, ठीक है। अउ P ऋणात्मक हो सकत है तो ये ऋणात्मक, ठीक है, ऋण P बराबर का है, 27, अउ Q बराबर का हवय, 1, ठीक। तो ये भी का हो गए, एक परिमेय संख्या के रूप में हवय, ठीक। तो एला भी लिख सकत हो, परिमेय संख्या है। ये मा हुआ, ठीक है। तो एमा P बराबर का हवय, 24, ठीक, और Q बराबर का हवय, 0। लेकिन का बोले है, Q कभी भी 0 बराबर नहीं हो सकय, ठीक। तो एकर सेती ये ह परिमेय संख्या नो है, ठीक है। Q ह कभी भी 0 के बराबर नहीं हो सकय, तो ये जो हवय ये ह नो है, ठीक है। आप मन लिख दहा, परिमेय संख्या नहीं है, ठीक। संगवारी हो, एमा आथन, P बराबर दे है 3, Q बराबर दे है 5, ठीक है। तो P ला ऋणात्मक कर सकत हन, Q ला भी हमन ऋणात्मक ले सकत हन, ठीक। तो ये ऋण P बटे ऋण Q बराबर, ठीक है, ये हमन ला दे हवय 3 बटे 5, ये प्रकार से, ठीक। तो ये ह भी का हरे, परिमेय संख्या हरे, केवल ए ह नो है, काबर एमा Q बराबर 0 लिख दे है, और ये सीधा बोलत है Q ह 0 के बराबर नहीं हो सकय कभी भी, ठीक। तो संगवारी हो, ये तरीका से हमन ये जो प्रश्न क्रमांक 1 ला हल कर पाएन, ठीक है। यदि संगवारी हो समझ में आइस होही, चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा होही, जब भी मैं आप मन बर वीडियो ये चैनल में अपलोड करहूँ, ओकर नोटिफिकेशन सबसे पहले आपके मोबाइल में जाही और आप मन वोला सबसे पहली देख पाहू। साथ ही संगवारी हो, प्रयास करहूँ मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ में पढ़ैया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन प्राइवेट स्कूल में भी नहीं पढ़ सकय और ना ही मन कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, प्रयास करहूँ आपके माध्यम से और मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा ह निःशुल्क रूप से प्राप्त हो सकय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा, हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।